जय जोहार संगवारी हो, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी और आप मन देखत हो निष्पक्ष 21। चलो एक नजर डालथन बिहनिया के 10 बड़े खबर म। विष्णुदेव छत्तीसगढ़ के चौथा मुख्यमंत्री बनिस, अरुण साव अउ विजय शर्मा बनिस डिप्टी सीएम। शपथ ग्रहण के बाद साय ह मंत्रालय पहुंच के कार्यभार संभालिस। छत्तीसगढ़ म अब शुरू होही तबादला के दौर, आईएएस पिंगुआ, टोप्पो अउ आईपीएस भगत के बढ़ सकत हे कद। छत्तीसगढ़ मंत्रिमंडल के विस्तार शनिवार के संभव हे, तय लिस्ट म फेरबदल। प्रधानमंत्री मोदी ह बंद लिफाफा म सौंपिस नवा मंत्री के नाम। आज कैबिनेट के पहली मीटिंग होही, प्रधानमंत्री मोदी के गारंटी अउ घोषणा पत्र बर होही चर्चा। 16 लाख गरीबन ला आवास दे बर फैसला संभव हे। संसद के सुरक्षा म चूक, इंडिया गठबंधन के बैठक आज होही, राष्ट्रपति ला ज्ञापन दे बर हो सकत हे चर्चा। तीन राज्यन म चुनाव जीते के बाद 2 दिन के वाराणसी दौरा म जाही प्रधानमंत्री मोदी। आज खत्म हो सकत हे फ्री आधार कार्ड अपडेट के समय सीमा, यूआईडीएआई ह दिस रिमाइंडर। मध्य प्रदेश म विपक्ष के नेता चुने बर कांग्रेस विधायक दल के आज भोपाल म होही बैठक। दिल्ली म फतेहपुर बेरी इलाका म एक गोदाम म लगिस आग, दमकल के 20 गाड़ी मौका म पहुंचिस। श्रीलंकाई नौसेना ह छह भारतीय मछुआरा ला हिरासत म लिस, एक सप्ताह के अंदर ये दूसरा घटना हवे। अइसने जम्मो खबर बर हमर चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब करे बर झन भूलो। तमाम अपडेट बर बने रहो निष्पक्ष 21 म। आप मन के हक के बात।